तीन तीन कैमरामैन अउ एक गाड़ी, मतलब जनता के टैक्स के पैसा ला, हमर टैक्स के पैसा ला हर महीना लाखों रुपया ऐसे ही व्यर्थ फूंक दे जाथे। बर बिहाव म दूल्हा के गाड़ी जितना बेहतरीन तरीका से नहीं सजे रहय, ओखर से बेहतरीन अउ ओखर से 10 गुना ज्यादा बेहतरीन तरीका से आजकल के नेता मन के गाड़ी सजे रहिथे। अब हमर देश के प्रधानमंत्री के जितना तारीफ करे जाए उतना ही कम है। देश के पहली प्रधानमंत्री है और दुनिया के पहली प्रधानमंत्री है, जेकर सोशल मीडिया अकाउंट में 101 मिलियन फॉलोअर के साथ सबसे बड़े इन्फ्लुएंसर बनथे। दुनिया के पहली प्रधानमंत्री है, जेन ह बिना पैसा के चल सकथे, बिना गाड़ी के चल सकथे, बिना शानो शौकत के चल सकथे, लेकिन बिना कैमरा के नहीं चल सकय। हमर भारत देश म जनप्रतिनिधि अधिनियम 1951 के धारा 123(3) अउ 123(3)(ए) के तहत कोनो नेता ला धर्म के नाम म, मंदिर मस्जिद के नाम म, जाति के नाम म या भावनात्मक रूप से वोट मांगना मनाही है, लेकिन होथे बिल्कुल विपरीत। जो वीर शहीद हुए, उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या? हमर देश म धर्म के नाम म वोट मांगना, जाति के नाम म वोट मांगना, मंदिर मस्जिद के नाम म वोट मांगना अउ भावनात्मक रूप से वोट मांगना बिल्कुल आम बात हो गए हे। हमर देश के उत्तर प्रदेश राज्य ले हर साल 14,000 करोड़ रुपया से 25,000 करोड़ रुपया तक ले बीफ एक्सपोर्ट विदेश म होथे। यूपी में गाय नहीं कटती है। अब समय के कमी ले देखते हुए बात ला छोटे अउ साफ करथन। हमर देश के कर्जा कतका हे? लगभग 214 लाख करोड़ रुपया कर्जा। मतलब कोकरो घर म अगर कर्जा बाढ़थे, त वो घर घाटा म चलथे। हमर देश भी घाटा म हे, ये मतलब देश घाटा म हे तो जनता भी घाटा म हे। लेकिन यहाँ ट्विस्ट है, कैसे? जब देश घाटा म हे, यहाँ के जनता घाटा म हे, तो यहाँ राजनीतिक पार्टी बढ़ोतरी होवत हे। 857 करोड़ रुपया के फंड लेके बैठे हे कांग्रेस पार्टी, अउ लगभग 10,000 से 12,000 करोड़ रुपया के फंड लेके बैठे हे बीजेपी पार्टी। सोचो, देश के कर्जा बाढ़ते चलत हे दिन ब दिन, जनता भूखमरी म आगे हे। अब यहाँ के राजनीतिक पार्टी के पास लंबा अथाह पैसा हवय। ये काखर पैसा हे? अब ये काखर पैसा हे, ऐसे म समझहू। जेन देश के प्रधानमंत्री काम ले ज्यादा तीन तीन कैमरा रख के दिखावा म विश्वास रखथे, जहाँ के नेता मन के गाड़ी दूल्हा के गाड़ी से भी ज्यादा सजावट रहिथे, जहाँ के नेता मन ह संविधान के नियम ला तोड़ते हुए धर्म के नाम म, मंदिर मस्जिद के नाम म वोट मांगथे। अउ यही वजह हे कि देश के कर्जा दिन ब दिन बाढ़ते चले जावत हे। अउ दिन ब दिन कर्जा बाढ़त हे, तो वो वसूली कहाँ ले करत हे? हम जनता के जेब ले काट के। तभे तो गरीबी बाढ़त हे भाई, तभे तो महंगाई बाढ़त हे भाई, तभे तो बेरोजगारी बाढ़त हे भाई, तभे तो भुखमरी बाढ़त हे भाई। अउ तभे तो ये राजनीतिक पार्टी मन के फंड ह दिन ब दिन बढ़त भाई।